बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मैं हूं सलमान हैदर। दुआ है परवरदिगार से कि उसने आपको और आपके अहल खाना को अपनी हिफ्ज़ अमान में रखा। मैं अपनी इन्फॉर्मेशन की बुनियाद पर अपना तज़िया दे रहा हूं, तो मेरा ख्याल है कि 8 फरवरी से पहले पहले ये दो बड़ी शख्सियात जिनका ताल्लुक पाकिस्तान तहरीक इंसाफ या इमरान खान साहब से है, ये गिरफ्तार होंगी ही होंगी। जिसका मैं इस हवाले से कह रहा हूं कि ये दोनों ही सिस्टम के लिए इस वक्त नामंजूर है। जो इनकी एक्टिविटी है, आज जो अलीमा खान साहबा ने कर दिया, जिस जगह पर वो जाके पहुंच गई हैं, जहां बाकायदा तौर पर वफाकी वज़रा नहीं पहुंच पा रहे और अपने अपने घरों में या बड़े कूजी से माहौल के अंदर तीरा के हवाले से बात करें, वो उन मुतासरीन के पास पहुंची। जो उन्होंने कहा वो मैं आगे चल के बताता हूं। यानी अलीमा खान साहब इमरान खान साहब को रिप्रेजेंट करते हुए, जो हमेशा से किसी भी किस्म के ऑपरेशन के खिलाफ रहे और एब्सोल्युटली नॉट भी उन्होंने बोला, वो पहुंची उधर। वो क्या हुआ? और दूसरा, सुहेल आफरीदी साहब हरीपुर में थे, यूनिवर्सिटी में थे, कॉन्वोकेशन था, उसमें जो उन्होंने कहा, फिर साथ ही एक रिजल्ट भी सामने आ गया, उनके वारंट, नाकाबिल जमानत वारंट गिरफ्तारी भी जारी हो गए। तो ये चीज़ें इस तरफ इशारा कर रही हैं कि 8 फरवरी से पहले पहले कुछ बड़ा। और कल की फहरिस्त में भी सुहेल आफरीदी साहब का नाम है, मीना खान साहब का भी नाम है, शफीक जान साहब का भी नाम है। इमरान खान साहब से मुलाकात करने जा रहे हैं। तो बहुत सी ऐसी चीज़ें मैं आपके सामने वो एविडेंस रख देता हूँ जिसकी बिना पर मैं ये तजिया करने के काबिल हुआ हूँ कि जनाब ऐसा है। जैसे आज सुहेल आफरीदी साहब जब यूनिवर्सिटी में खिताब करें 2018 में पाकिस्तान अच्छा चल रहा था, तुलबा से खिताब करते हुए अच्छा चल रहा था, अवाम ने इमरान खान को वोट दिया, जमहूरी हुकूमत बनी, लेकिन लंदन प्लान के तहत बंद कमरों में फैसला किया गया इसको चेंज होना चाहिए। जब इमरान खान को रजीम चेंज ऑपरेशन के जरिए कुर्सी से उतारा गया तो जीडीपी ग्रोथ 6.1% था। आज हमारा जीडीपी ग्रोथ 2.6% है और 2003 के दरमियान मौजूद है। वो कहते हैं इस हद तक बेरोजगारी है कि अब ये बच्चों के सामने बात कर रहे हैं। मैंने कहा था ये यूथ को ही एड्रेस कर रहा है। वो स्टाइल उनका बड़ा अवामी है। आज तो बहुत ही अवामी स्टाइल था। और एक जगह पर ट्रैफिक ब्लॉक थी, हरीपुर के अंदर थे, बाहर निकले जी गाड़ी से, सार्जेंट को कहा निकलो यहाँ से, खोलो रास्ता, और अपने सामने उन्होंने ट्रैफिक खुलवा दी। तो ये तो अवाम तो आशिक होती है इस तरह के लीडर की, कोई भी हो ऐसा। और कोई टिकटॉक के जरिए नहीं, किसी ने वो ब्लर सी किसी गाड़ी के शीशे से कोई वीडियो बनाई है, कोई 3 कैमरा शूट नहीं था। तो सुहेल अफरीदी साहब का ये जो अवामी अंदाज है ना, ये तो बहुत घर करता है। और इससे पहले हमने इमरान खान साहब को भी इसी तरीके से देखा कि वो बहुत अवामी अंदाज में लोगों के साथ बात कर रहे होते हैं। उनके साथ मुलाकात, दस्तरखान पे बैठ जाना, ये करना, पत्थरों पे बैठ के, उस पे बैठ के, ये सब चीज़ें उनकी तो चलती। तो वो सुहेल अफरीदी साहब के पास भी यही खासा मौजूद है। वो कहते हैं इस हद तक बेरोजगारी है कि पाकिस्तान छोड़ने के लिए अगर मैं आज ऐलान करूं तो आप तो हॉल में मौजूद आधे लोग खड़े हो जाएंगे। इसकी वजह पाकिस्तान से नफरत नहीं है, बंद कमरों के फैसले, जिसका जो काम नहीं अगर वो वही करेगा तो मुल्क को नुकसान होगा। मुल्क को एक माइंड सेट है जो चाहता है पश्तून तरक्की ना करें। ये पर अभी और भी बातें थी उसी तरह सुहेल आफरीदी साहब के रियासत के खिलाफ गुमराह कुन जो इल्ज़ामात पे लगाने पे नाकाबिल ज़मानत वारंट गिरफ्तारी उनके जारी हो कि वो अदालत में पेश नहीं हो रहे थे। और इस्लामाबाद की अदालत थी, डिस्ट्रिक्ट एंड सेशन कोर्ट इस्लामाबाद ने उन पे वो कर दिया जी, और नाकाबिल ज़मानत वारंट गिरफ्तारी जारी करके ना उन्होंने कहा जी फरवरी के महीने के अंदर आए तो तब जाके बात होगी। लेकिन सुहेल आफरीदी साहब बहुत हैवी चल रहा है, बहुत ज़्यादा हैवी चल रहा है। एक और जगह पर अवामी अंदाज तो मैंने आपको बताया ही। फिर उनके खिताबात शुरू हुए जी यूनिवर्सिटी में जी। कहते हैं जब किसी पराए मुल्क से जंग हुई तो पख्तून सबसे पहले बंदूक उठाएगा, लेकिन जब तक जंग नहीं होती हम किताब पढ़ेंगे और कलम उठाएंगे। आप पराई जंगे अपने पास ही रखें। यह हरीपुर में उनका खिताब था जी। फिर कहते हैं इमरान खान ने काफरों की सरजमीन पर मुस्लिम उम्मा के लिए आवाज उठाई। इसमें किसी किसी में एब्सोल्युटली नॉट कहने की जरूरत नहीं, क्योंकि उनके मफादात पाकिस्तान से जुड़े हुए नहीं, उनके मफादात पाकिस्तान से जुड़े हुए नहीं हैं। उनके मफादात यहां से लूट मार करके बैरून मुल्क जजीरे और फ्लैट खरीदना है। उन्होंने कहा कुछ बेशरम वफाकी वुजरा, अब ये तीरा वाली चीज पे आ गए, उन्होंने कहा कुछ बेशरम वफाकी वुजरा प्रेस कॉन्फ्रेंसेस में कह रहे हैं कि तीरा के लोग बर्फबारी की वजह से नकल मकानी कर रहे हैं। एक तरफ तीरा के लोग पाकिस्तान के लिए कुर्बानियां दे रहे हैं, दूसरी तरफ बेशरम वुजरा उनका मजाक उड़ा रहे हैं। हमें पहले भी बेघर किया गया था, लेकिन उस वक्त हमारे पास कुछ नहीं था। अब हम पाकिस्तान के लिए कुर्बानी देने वालों को सर पर बिठाएंगे। उन्होंने कहा जो भी पाकिस्तान में उनके सामने खड़ा होता है वो ये लोग इसका पूरा हशर कर देते हैं, लेकिन मुझे नतायज की कोई परवाह नहीं। ना मेरा लीडर कभी किसी के सामने झुका, ना ही मैं झुकूंगा। पूरी दुनिया की ताकत लगा लें, ये मेरे ज़मीर की कीमत नहीं लगा सकते। तो सच ये तो बड़े, मैं कह रहा हूँ कि ये कॉम्बो बड़ा ज़बरदस्त बन गया हुआ है। जो महमूद खान अचकज़ई साहब, लामा राजा नासिर अब्बास, इधर सुहेल आफरीदी साहब, इमरान खान साहब की बहन अलीमा खान साहब, ये तो बड़ा कमाल हो गया जी। और उन्होंने कहा अच्छा ये सारी बातें हुई, इधर इधर तो ये सब हो गया जी। उधर मैंने आपको बताया कि कल की लिस्ट में भी नाम आ गया। इधर अलीमा खान साहब अब पहुंची हैं जी खैबर, जहां वादिया तीरा के लोगों का जो
عارضی ان کا کیمپ لگا ہوا آپریشن متاثرین کے بیچ میں موجود تھی، اور انہوں نے عمران خان صاحب کو ریپرزینٹ کیا. انہوں نے کہا آپ لوگ ہجرت کر کے آئے ہیں، آپ لوگوں کی خدمت کرنا ہمارا فرض ہے، اور میں آپ لوگوں کا حال پوچھنے نہیں آئی، میں آپ لوگوں کی امداد کرنے آئی ہوں. اس سلسلے میں جو مجھ سے بن پڑا وہ میں تمام کروں گی. اچھا یہ بذات خود ایک سائن بڑا زبردست ہے، بہت بڑا سائن ہے. مقامی خواتین سے بات، ان کی مصیبتیں، پرابلم، اور اس طرح بیانیہ بننا کہ جی اپنی مرضی سے لوگ آئے. 1818 سے بھی یہ لوگ آتے تھے، شاید سخت موسم کی وجہ سے. تو انہوں نے گفتگو کر کے واک پوسٹ لے کے خواتین سے بتایا کس کس حالت میں یہ لوگ یہاں سے آئے ہیں. مقامی خاتون نے ان کو گلے لگایا، بڑا پیار ملا، بہت ہی پیار ملا. تو یہ تو سب ادھر تھا. ادھر عمران خان صاحب کی وہ آپریشن والی بات جو ڈان اخبار نے چھاپی تھی، وہ تو ان کی ویب سائٹ سے اتار دی گئی ہے جی، کہ عمران خان صاحب اسپتال میں رہے، 1 گھنٹہ رہے، کچھ بھی ہے. اسد اللہ خان صاحب اپنی خبر پہ ابھی تک قائم ہے. لیکن اصل خبر جو دی ہے نا، وہ دی ہے منیر فاروق صاحب نے. وہ کہتے ہیں عمران خان کے آنکھ کے پروسیجر سے متعلق ان قریب جیل انتظامیہ یا حکومت کچھ بتاتی ہوئی نظر آئے گی کہ ان کو کیا تکلیف تھی. ٹھیک ہے، عمران خان صاحب بہت بڑی رسپانسبلٹی ہیں، ان کے ساتھ کوئی ایسی چھیڑخانی نہیں ہو سکتی کہ آنکھیں خراب ہوتی ہیں تو ہونے دیں، بیمار ہوتے ہیں تو ہونے دیں. ان کے لیے سب کو تشویش ہوگی، ان کی صحت کا خیال رکھا جائے گا. لیکن سر میرا سوال یہ ہے کہ حکومت تصدیق یا تردید کیوں نہیں کر رہی؟ رانا ثناء اللہ صاحب نے تو کل کے ایک پروگرام میں بیٹھ کر انہوں نے کہا دیا کہ ہمیں نہیں معلوم کہ عمران خان صاحب کی آنکھ میں کوئی تکلیف، ہمیں تو پتا وہ صحت مند ہے، ہمیں نہیں معلوم کہ وہ پیمس گئے ہیں یا ان کو لے کے جایا گیا ہے. وہ تو یہ کہہ رہے ہیں. تو لیکن بہرحال اصل سوال یہ ہے کہ حکومت کس کے پوچھنے کا انتظار کر رہی ہے، جس کو منیر فاروق صاحب بتا رہے ہیں. منیر فاروق صاحب حکومت کو تو ریپرزینٹ کم از کم نہیں کرتے، نہیں تو مجھے اور آپ کو بڑے اچھے سے پتا ہے. تو وہ کس کا ویٹ کر رہے ہیں منیر فاروق صاحب کہ جی ان کو جا کے کچھ دیر میں جیل حکام یا حکومت کو بیانیہ دے گی یا بتائے گی اس سلسلے میں؟ یہ میرے لیے ایک بہت بڑا سوال ہے. لیکن بہرحال یہ سوال تو خیر ہوتے رہے گا. لیکن منیر فاروق صاحب جب یہ بیان لے کے آئے ہیں تو اس کا مطلب ہے کہ یس کچھ ہے. میں نے آپ کو یہاں بتا دیا کہ جی ادھر سہیل آفریدی صاحب اپنے بیانی کے ساتھ بہت اسٹرانگ ہے، اور انہی 2 خبروں کی بنیاد پر میں آپ سے کہہ رہا ہوں کہ ایک تو علیمہ خان صاحبہ کی یہ ایکٹیویٹی، ٹھیک ہے، جس پہ انہوں نے 8 فروری کے حوالے سے بتایا، انہوں نے کہا بسنت ہے تو بسنت پہ گڈے اور پتنگوں پہ عمران خان کی تصویر اور پی ٹی آئی کا ایجنڈا ہونا چاہیے. ادھر سہیل آفریدی صاحب کل پہنچ رہے ہیں، اس لسٹ کے اندر ان کا نام ہے جس میں ڈیالہ میں ان کی عمران خان صاحب سے ملاقات، جس پہ انہوں نے کہا تھا کہ مجھے امید ہے کہ یہ میری ملاقات کروا دیں گے، اور یہ عام دنوں والی ملاقات کی کوشش نہیں ہوگی، یہ انہوں نے باقاعدہ بولا ہے. اور انہوں نے کہا یہ ملاقات کروا دے تو ٹھیک ہے، لیکن اس کے بعد ہمیں کیا کرنا ہے یہ آپ بہت اچھے سے جانتے ہیں. یہ لفظ سہیل آفریدی صاحب نے بولا ہے، جس کی بنا پر میں آپ سے یہ کہہ رہا ہوں کہ جی ہاں 8 فروری سے بہت پہلے ہی سے ہی بہت کچھ ہو سکتا ہے، اسپیشلی کیونکہ پہلے بھی خبریں یہ دی گئی تھی نا ایمان مزاری صاحبہ سے متعلق کہ بس بہت ریلیاں زیادہ بندر ہونے والی ہیں، ہو گئی. علیمہ خان صاحبہ سے متعلق بھی خبر ہے، اور سہیل آفریدی صاحب ناقابل ضمانت وارنٹ گرفتاری کا مجھے کوئی مسئلہ نہیں. وارنٹ گرفتاری سے پہلے علی امین گنڈا پور صاحب کے بھی 25 بار جاری ہوئے، آج تک گرفتار نہیں ہوئے. لیکن وہ جب خود کہہ رہے ہیں کہ مجھے نااہل کرنے کے لیے، تو پھر وجہ تو کوئی بھی بنائی جا سکتی ہے. اپنا بہت زیادہ خیال رکھیں جی. اللہم صلی علی محمد و آل محمد.